Belen Hambai, Singdini Paisok Pajak, Sini Pramothani ex district president, Sini Ata Profulo de Borma, Bothane 2 বছর ধরে বেডেড বনি লিভার কিছু প্রবলেমের কারণে অলরেডি ওয়াইসাং সুবাখা তিনি বন্য খঙ্গ চুবানান বাগে সিনি অনারেবল ইএম তাকক রুনেল দেববর্মা বনা 50,000 সুবা দিনি বরহর কানিয়াগো বন বাগে সঙ্গিনি দা প্রফুল নগো পাইসক পাইজাক তাম হিমালয় দা প্রফুল খরকসা হাতাই দফনা হামজাগনাই তাই বহাই ওয়ারিয়ার্স বেলেন দরগার তাই সং বনি খঙ্গ সুরিনাই যে বনি তাড়াতাড়ি সুস্থ ফাইथों जा नांगमाने जों नेक्स्ट बोसोर हायनाय रिफिनाय दिनै 50,000 सिनि अनरेबल इएम रुनेल देबरमा समय बनो याफोर होका आं यातके बन बागै बुस्तांगो बन जे ट्रिटमेंट जा नांगमाने पायासाक जों बहुत बिर बतंसाक जों रां होय दङ बन बागै जों दिन फाइसा पाजा रामनगर सिनि दा प्रफुल बो काति प्रमोशन फाउंडर मेंबर बन नगा एज ए ब्लॉक प्रेसिडेंट दिन फाइसा पाजा कंडीशन तो बहाय नै मा थांफिननाय बायरा ट्रिटमेंट खाया बागै हैदराबाद बन बागै जों जामान सकते सुबाने बने जे क्लियर है ऐसा पॉइंट तो बने डॉक्टर बनो कहा में ऐसा पॉइंट सुन सुबाय तो फंकसांग बेले के सिनी मेडिया बेले के हामबाय दिनै और जे फाइसा गयमान दिनै सिनी ताकु बुद्ध बागिन सिमे आंबाय साम खलायजे तिप्रा मथाबो ते गोबां मारो वारियास दङ तिप्रा मथानि सिनी बिरासनो कृष्ण गोबां मा आं बेले हामबाय बेले खाकसां मथा मनि मके सिनी बुद्ध ब्लॉक प्रेसिडेंट नङै बताबक जे सलेम केन्द्र साम खाय दङनि बेले एक्टिव मा बुबागारानो सावजाक बुगारा बाय कक्स लायजाक तेसे बुगारा फायके बुबारा थानानै ताव बेले के हामबाय मारवा आं सिनि ताकु रुनेल इएम न सिनि सार बानो दिनै आन ट्रिटमेंट बागै चबमानि बागै बाना पाफेले हामबाय मारो ini 50,000 hokabo sini yem taku runel de borma no paiphilia tai sini taku runel yem no paiphilia hambai bomo haike sobai tamani bagai tai sini taku buddo tin je phani rok boroma bang ani khane hamjang matai chibai apar motit ben khalai bai thangi dong Hyderabad to ang budbandi na khonai teisa thanginai sakap khalai jakna bagai tamong isor jodi kaham gong dong ake hamnai ang manso ko ani motamti je naibe jang kisa komai phayo awon bagi taw te se thanan bagi ang joton thani koyo abon bagi ang buddono bo barbar saman bagi botini o samno charman bagi bonoba hambai te sin taku brunel sarbo belake hambai